मोर मितान चैनल से मैं बहुत खुश हूँ। मोर ख्याल से हमारे टीम के हर कलाकार बहुत खुश है, काबर कि आप मन जो कवरेज करथो, छत्तीसगढ़ी में जो कवरेज करथो, जो पब्लिक तक के जो ये गोठ बात पहुँचाथो, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। और वाकई में मोर फेवरेट चैनल मोर मितान, काबर कि मैं जहाँ भी जाथों, मोर जाए से पहले आप मन पहुँच जाथो, तो बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो आपके अपन यूट्यूब चैनल मोर मितान। जी हाँ संगवारी, जैसे कि आप मन जानते हो, मैं लगातार छत्तीसगढ़ी फिल्म जगत से संबंधित जानकारी लेके समय समय में आवत रहता हूँ। तो संगवारी हो, आज आप मन ला मैं बताहूँ लोरिक चंदा फिल्म के बारे में जानकारी लेके आए हूँ। तो संगवारी हो, आप मन मोर ये वीडियो में शुरू से आखिर तक बने रहो और देखत रहो ये मोर मितान चैनल। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, मया दे दे मया ले ले, परदेसी के मया, मया दे दे मयारू जैसे सुपरहिट छत्तीसगढ़ी फिल्म के निर्देशन करने वाला आदरणीय श्री प्रेम चंद्राकर जी आप मन के बीच में जो है लोरिक चंदा फिल्म लेके आवत हे। अब ये फिल्म छत्तीसगढ़ के जो है लोक गाथा पर आधारित है। लोरिक चंदा जो है लोक गाथा, हमर छत्तीसगढ़ के लोक गाथा पर आधारित ये फिल्म है। और एमे आप मन ला जो है छत्तीसगढ़ के कला संस्कृति भरपूर देखे बर मिलही संगवारी हो, अच्छा अच्छा गीत संगीत देखे बर मिलही। तो आप मन ला बता देना चाहत हूँ कि ये फिल्म में जो है आप मन देखो, मुख्य अभिनेता के रूप में गुलशन साहू जी है और मुख्य अभिनेत्री के रूप में कुंती मढ़रिया जी है। और ये में ये जो आप मन ला लोरिक चंदा फिल्म देखे बर मिलने वाला है संगवारी हो, ये फिल्म जो है नवंबर में रिलीज होए के संकेत है, लेकिन अभी तारीख तय नहीं होए है। और ये फिल्म के जो है ट्रेलर कब आही, तेला मैं आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो कि ये फिल्म के जो ट्रेलर है 22 अक्टूबर दिन मंगलवार के जो है बिहनिया आप मन ला जो है एसआरके म्यूजिक के यूट्यूब चैनल में लोरिक चंदा फिल्म के ट्रेलर देखे बर मिलही संगवारी। तो जरूर आप मन देखो और ये फिल्म ला तो देखना ही है, काबर कि हमर छत्तीसगढ़ी कला संस्कृति से जुड़े ये फिल्म है। और एमे जो है प्रेम चंद्राकर जी है जो है छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में 8 साल बाद वापसी करत हे, तो धमाकेदार फिल्म लेके आवत हे हमर एकदम छत्तीसगढ़ी संस्कृति ला लेके। लोरी के चंदा लोक गाथा पर आधारित ये फिल्म बहुत जबरदस्त। आप मन, मैं तो काफ़ी एक्साइटेड हूँ ये फिल्म ला लेके। आप मन जरूर बताहू कितना एक्साइटेड हो ये फिल्म ला लेके संगवारी। तो आप मन ला बस यही जानकारी दे बर आए रहूँ कि लोरिक चंदा फिल्म के जो ट्रेलर जो है 22 अक्टूबर दिन मंगलवार के जो है एसआरके म्यूजिक के यूट्यूब चैनल में ट्रेलर आही। तो संगवारी हो, जरूर ये फिल्म ला मया दुलार दुहू आप मन ह। आगे भी इसने मैं छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके सोहे समय समय में आवत रहूँ। अभी के लिए मोला दा विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।